हमर गांव म चुनाव कइसे होथे, अउ बहुत सारा चीज ला निर्णय करना, ओकर अधिकार ला समझना, ओकर फैसला करना, ये गम्मत ला देखे के बाद मैं आप सबके ऊपर सौंपत हूँ। आओ देखव ये चुनाव। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। गुड्डू भैया, गुड्डू भैया, अरे गुड्डू भैया, गुड्डू भैया, गुड्डू भैया जिंदाबाद, राम साहब जिंदाबाद, गुड्डू भैया गद्दी में, गुड्डू भैया गद्दी में, गुड्डू भैया जिंदाबाद। जिंदाबाद! जिंदाबाद! गिलास साहब! जिंदाबाद! गिलास साहब! जिंदाबाद! गिलास साहब! हो गए ना बे? अरे हो गए ना? अबे, ए, सीढ़ी लगा ले साले, नी चढ़ सकत हस। संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। जइसे कि आप मन तो जानतेच हो, अभी हमर छत्तीसगढ़ म चुनाव के माहौल चलत हे। हाँ। अउ हमरो गांव म सरपंच चुनाव के माहौल चलत हे। त हमू हा ए साल सरपंच पद प्रत्याशी के रूप में खड़े होए हवन। हाँ। अउ हमर छाप हे गिलास छाप। गिलास छाप जिंदाबाद। गिलास छाप जिंदाबाद। गिलास छाप जिंदाबाद। अरे चश्मा छाप जिंदाबाद। अरे चश्मा छाप जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा। अरे जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जिंदाबाद। चश्मा छाप जिंदाबाद। अरे चश्मा छाप जिंदाबाद। चश्मा छाप जिंदाबाद। चश्मा छाप जिंदाबाद। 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 आ गए ना बे, आ गया हूँ। वाह, मतलब माइक चालू है। भाइयों एवं उनके बहनों, इस साल सरपंच पद प्रत्याशी के रूप में हमू खड़े होए हवन। हाँ? अउ हमर नाम हे, हमर नाम का हे? या, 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 या। देखे रे, जेला साले अपन नाम याद नहीं हे, ते का सरपंची करही रे? का नाम हे बे? हाँ, चरणदास चोर। बे, हलालखोर। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, त हमला हमर नाम याद आ चुके हे। हाँ? साले चरणदास चोर बोलथस ते? एक बार चौकीदार बोलते ते जम। अरे चौकीदार, चौकीदार, चौकीदार। संगवारी हो, त हमला हमर नाम याद आ चुके, अउ हमर नाम हे हरामखोर। हरामखोर, हरामखोर। काय? हाँ, वही हलालखोर, हाँ, हलालखोर, हाँ? अउ हमर छाप हे चश्मा छाप। संगवारी हो, हमरो छाप हे गिलास छाप। गिलास, जे हम सबके जिंदगी से जुड़े हुए हे। पूछ कइसे? कइसे? अरे पानी पीना हे त गिलास, दवाई पीना हे, मही पीना हे, दही पीना हे, यहाँ तक कि दारू पीना हे तभो गिलास। अउ दारू भट्टी में तो गिलास, गिलास, गिलास। संगवारी हो, अरे एकर गिलास काय विकास करही? विकास तो हमर चश्मा करही। ए वही चश्मा संगवारी हो, ये चश्मा पहिर के गांधी बाबा हमर देश ला सुधार देवय। अरे चल हट। संगवारी हो, अब चश्मा पहिरे के बारी नहीं हे, अब तो आँखी ला डग डग ले उघार के देखे के बारी हे। संगवारी हो, जब ये आँखीच नी दिखही, त एकर गिलास ला कोन टमरही जी? हाँ, हाँ, हाँ। चल ना बे, चल, चल। चल, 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 चल ना बे, साले पागल। अरे। खुशी रहा बेटा, खुशी रहा, खुशी रहा। कतिक सुघर बात हे। आज हमर गांव के दू दू झन नौजवान मन हमर गांव के विकास बर आगू आ हो बेटा। हाँ, हाँ। फेर विकास के बारे में कहीं सोचे हो गा? सोचे हन बाबा। बहुत कुछ सोचे हन बाबा। हाँ। कहूँ हम सरपंच बन गए, हाँ। तो सबसे पहली गांव के राशन व्यवस्था ला सुधरवाबो। 1 रुपया किलो चाउर अउ 2 रुपया किलो शक्कर, काटे नी लगे कोनो जनता ला कोटा के चक्कर। काबर कि बाबा, हाँ। हम घर पहुंच सेवा देवाबो। सुने रे पप्पू। संगवारी हो, अरे एकर राशन व्यवस्था सुधरवाही जी, राशन व्यवस्था ल हम सुधराबो, ये मर जाऊं बे। रे, धुआंधार। अरे, ये तो तुमन ला 1 रुपया किलो चाउर अउ 2 रुपया किलो शक्कर देवही ना। हाँ। हमर सरपंची ल आन देवन जी, तहन हम तुमन ला चाउर, दार, अदरक, लहसुन, धनिया, मिरी, वो भी सब फ्री। सुने रे गुड्डू? बे, साले, तोर ददा घर ले लान के देबे बे? तोर ददा घर के लान के दे देबो। वाह रे साले, छाय बर खपरा नहीं, अउ बजाय बर दफड़ा। त ते काबर करत हस लफड़ा? चुप ना बे। चुप, हट। संगवारी हो, हमर गांव के भी सबसे बड़े समस्या हे, वो हे पानी समस्या। हमर गांव में हाड़ी का सीधा वो एक ठन नल, जेमे हमर गांव के दाई दीदी बहिनी मन ह सरी काम बुता ल छोड़ के ओकर जुरिया रथे। त ओमन ला देखथन, त हमर आत्मा खराब हो जाथे। काकरो मरनी घर में आ बे। चुप हे, रोवत नहीं हों ना बे। चुनाव जीते बर ये सब करे ला पड़थे बेटा। त हम सोचे हन, हमर सरपंची आय के बाद घरो घर एक एक ठन नल लगवाबो, चाहे ओमे पानी आय, चाहे झन आय। याने, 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 पानी आही भाई, काबर नहीं आही? जब भागीरथी ऊपर से नीचे पानी ला सकथे, तब नीचे से ऊपर पानी नहीं लाबो जी? पानी आही, आय ल पड़ही। सुने बे पप्पू? संगवारी हो, अरे, एक का पानी के व्यवस्था सुधरवाही जी, जेकर साले शरीर में पानी के कमी हे ते। पानी के व्यवस्था ला हम सुधराबो ये। ओए! हलालखोर। हाँ, वही कहता हूँ। अरे, ये तो घर में एक ठन नल लगवाही ना। हाँ। हमर सरपंची ल आन देवन जी, तहन हम तुम्हर खटिया तरी नल ला फिट करवा। बस, सूत के उठो अउ टोटी चालू करो। तहन गड़गड़, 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 गड़गड़ पानी ला पियो अउ हाथ गोड़ ला धो, न टूटे के, न फूटे के, न कोनो। सुने बे गुड्डू? चुप बे! साले गुड्डू वाले। संगवारी हो, ये साले दोबला के बात में झन आव। ये चुनाव जीते बर कुछ भी कर दिही, कुछ भी बोल दिही। जानत नहीं रे बाबू। काला? तोर चाल ला। का होगे? हैं? ऊपर में राम राम अउ तरी म कसाई अउ चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। हाँ मेरी जान। पढ़ा ले लूं साले, शुगर उगर हो जाही। चुप रह। खाऊं क्या? साले पागल। संगवारी हो, हमर गांव में 60 साल से अधिक उम्र वाले डोकरी दाई अउ डोकरा बबा, हम उकर मन बर वृद्धा पेंशन के व्यवस्था कराबो, जेकर बर वो मन ला बैंक जाए के कोनो जरूरत नहीं पड़े, काबर कि बैंक वाले आही अउ हाथ में ऐसे पैसा थमाही। कैसे पैसा थमाही बेटा? ऐसे बाबा, ऐसे। सुने रे पप्पू? संगवारी हो। हाँ। अरे, ये तो 60 साल के ऊपर वाले बुजुर्ग वृद्धा पेंशन देवही ना। हाँ। हमर सरपंची आन देवन जी, तहन हम 18 साल के नौजवान ला वृद्धा पेंशन देवाबो। अबे ए पागल ये। हाँ। कोई 18 साल के वृद्धा पेंशन होही बे? नहीं होय तो आबो, हमला चुनाव जीतना हे, कहीं भी खास देबो, कहीं भी पास देबो। तुम धोबी के चिरई का बे, नाव पिरही का बे। ए! काय रे? का तोरे दाई दूध पिया हे साले? नहीं, हमन ला डायरेक्ट पोहा खवाय। तबे पोहा पोहा टाइप के धर के आहस। साले पोकरू। संगवारी हो, हमर गांव में जतेक भी निर्धन कन्या हे, जिकर दाई ददा मन उकर शादी कराए में सक्षम नहीं हे, तिकर मन सन हम खुद ये स्वयं गुड्डू भैया बिहाव करबो। का करबे? का करबे बे? याने उकर बिहाव कराबो के हम। हाँ, वो बिल्कुल तो। अबे। साले पूरा गांव भर के कन्या के साथ बिहाव करबे, मरबे त बांचबे बे। अबे जुबान फिसल गे रहिस ना बे। तो लगाम दे ना बे। तो एक ठन ला धरबे जी। हमला चुनाव जीतना हे बेटा, हम सबो ल धर देबो। चुप हे। तो संगवारी हो, अउ आप मन ला दहेज के चिंता करे के कोनो जरूरत नहीं हे, काबर कि दहेज पहिली से चार गुना ज्यादा। सुने रे पप्पू? संगवारी हो, अरे ये तो निर्धन के बात करथे जी, निर्धन के। हाँ। हमर सरपंची आन देव, त ना तो हम निर्धन देखन, ना अमीर, ना गरीब, ना बड़े, ना छोटे। रात की बात। त मैं बोला तोर बछरू मुंह के, मोला त बोलन देबे। साले हाथ में सबके एकमई बिहाव करवाबो अउ दहेज तो मनचाहा। सुने बे, गुहू हे। हाँ, गुड्डू। उही खा का हंस का रे। तोरो बर बचाव, अबे। साले पागल। संगवारी हो, ये साले दोगला जतेक सुंदर हवे ना, ओतेक सुंदर नहीं हे। हैं? देख रहे हैं ना, पूरा दोगला छे। दिखत में श्याम सुंदर अउ पादप में धमाका। कोई बात नहीं संगवारी हो, कोई बात नहीं। हमर सरपंची लान देव, तहान हम वो पदेश घलोक साइलेंट मोड में करवा देव। ईयरफोन देबो, सुनहू उही में। काका। हाँ बेटा। ये साइलेंट मोड नहीं जमे। त कइसे करबो? पुट्टी करवा। चुप। साले कोई पुट्टी करवाही ओला? साले पगला हो, लंगड़ा लूला आ गया, बात कर तो बे। बोलो, बोलो। हाँ, संगवारी हो, अभी तो सिर्फ मवेशी मन के गोबर ला खरीदे जात रहिस ना। हमर सरपंची आन दो, तहन छेरी, लेड़ी, कुकुर, माकर, घोड़ा, गधा, सबके गोबर ला एक मई खरीदबो, वो भी 5 रुपया किलो के दाम से। सुने रे पप्पू, बोल ना बे, बोल, बोल, बोल। रुको जरा, सबर करो। ओके। संगवारी हो, अरे ये मवेशी मन के बात करथे जी, मवेशी मन के। हाँ। हमर सरपंची आन देव, तहान हम तुंहरो गोबर ला खरीद देबो, वो भी गरमा गरम, साइज के हिसाब। अबे ए पागल। हाँ। ते कहूँ इकर गोबर ला खरीद देबे, त शौचालय मन के का हालत होही बे? वहाँ तो हम लकड़ी छेना धरथन बे। या। हाँ। ते पहले धुआं धर के जात रहिस का? त तहूँ आबे, वो डब्बा में पानी धर। हट, रद्दी लगथे। बेवकूफ साले। चल ना बे, चल, चल, चल ना बे। संगवारी हो, अभी हमर गांव के सबसे बड़े समस्या हे, वो हे दारू भट्टी समस्या। हाँ, सही बात। ओ दारू भट्टी सेती का जवान, का सियान, का पढ़इया लिखइया, यहाँ तक कि ये नारी प्राणी मन घलो बिगड़त जात हे। त हम सोचे हन, हमर सरपंची आए के बाद ओ दारू भट्टी ला चुकता बंद कराबो। त का दारू भट्टी सिरतोन में बंद हो जाही गुड्डू? हव बाबा हव, कहूँ आप ला हमर बात में भरोसा नहीं होही, त स्टाम्प पेपर में लिख के ले लो रे भाई। अरे लिख ले रे। ए भैया। हाँ। कहूँ स्टाम्प पेपर में लिख के दे दे, हाँ। अउ कोनो वादा ल पूरा नहीं कर सके, त फंस तो जबो गा, गड़बड़ हो जाही। चुप ना बे साले। अरे दिया, दिया, दिया। अरे ते नी जानस बेटा, हाँ। चुनाव जीते बर ये सब बोले ला पड़थे रे। ये जनता मन परबुधिया होथे। हाँ। देखबे, अगले पंचवर्षी में हम फिर से खड़े होबो, ऐसे ऐसे वादा करबो, ऐसे ऐसे गोटी फिट करबो ना कि फिर से हमें जीत के आबो। हाँ। त ते चुप रह बेटा, हाँ, चुप रह, चुप, चुप। हाँ, त बाबा, हाँ। त दारू भट्टी बंद गा। कोनो दारू भट्टी बंद हो जाही ना बेटा, हाँ। ते हमर गांव सरग बन जाही रे, सरग। हव बाबा, हव, हम पूरा ग्रामवासी ला स्वर्गवासी बना देबो। का बनाबे? का बनाबे बे? याने गांव ला मथुरा काशी असन बना देबो। हाँ, उही तो। हाँ, त दारू भट्टी बंद। हाँ, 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 दारू भट्टी बंद, बल्कि चुकता बंद, बल्कि होना च नहीं। काबर कि संगवारी हो, हमर सरपंची आए के बाद हम दारू ला राशन कार्ड के माध्यम से घरों घर पहुंचाबो। अउ चखना फ्री। त संगवारी हो, हमर चुनाव छाप ला देख ले रहो, अउ हमला भारी से भारी मत देके विजयी बनाओ, ताकि हम ये जतेक भी घोषणा करेन ना, ओला पूरा कर सकन। का बोले, का बोले? घोषणा। घोषणा के मतलब ला घलो जानथो जी? नहीं जानो? नहीं। मैं बतात हूँ। घो माने घोलहा, अउ स माने सरहा, अउ ना माने कभी नहीं। त का बोले रे? घो माने, स माने, अउ ना माने। सुने बेटा पप्पू, ये जतेक भी ये तोर घोषणा हे ना रे, ते घोला के सर के फेंकाने वाला हे बे। हाँ? हाँ, ठीक हे ना बे, हमर घोषणा कम से कम घोलही तब सरही तब कहीं जाके कही। तोर वादा में कीरा भी नहीं पड़े बे, कीरा मुंह के। चल ना बे, चल ना बे, रहन दे। अच्छा, वो तो चल, चल ना बे। चल बे, चल। चल, चल, वो तो पता चल जाही बेटा, चुनाव के नतीजा आए के बाद ये गांव वाले मन काकर फेवर में। हाँ, हाँ, पता चल। अच्छा, अच्छा, चल ना बे। चल, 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 चल। तुम्हर कुकुर ला संभाल के रख साले। कहाँ हे? घुसेड़ दूं साले। चल, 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 चल। पढ़ी साले कपड़ा में चिची करही के थप्पड़ में साले। संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। जइसे तुमन ला कोनो आपसी सामान के जरूरत होही जी। हाँ जी। जइसे पइसा चाही, हाँ। लुगरा चाही, पैर पट्टी चाही, छल्ला चाही, अउ एक आध झन ला पौआ चाही। बस, हमर तक खबर पहुंचा दो, आपके सामान आप ला शाम तक मिल जाही। आप सबसे एक निवेदन हे कि आप सब हमला अपनेच आदमी समझो, आपसी आदमी बोलत हंव। त कोई अपन आदमी समझही मोला बे। साले, संगवारी हो, हमर चुनाव छाप ला देख ले रहा, अउ हमला भारी से भारी मत देके विजयी बना। त बता बेटा, हमर चुनाव छाप का हे रे? चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! जीतेगा। तुंहर डहर कइसे चलत जी चुनाव प्रचार? हमर डहर तो धकाधक चलत हे। अइसे का? हमर डहर भकाभक चलत हे। अउ रोजी पानी कइसे दे? हमन ला 600-600 दे जी। अरे दादा रे। हाँ, साथ में चेपटी हे चखना। ओ my God, हमन ला कइसे नइ दिस बे? अबे बुला हे ना बे, शाम को बाटल दूं के। अइसे का? बढ़िया हे। सुनो, सुनो, काली बहुत बड़े रैली निकलना हे। अरे दादा रे। एक जुआर चश्मा छाप के, अउ एक जुआर गिलास छाप के, हे नी? अउ 1000-1000 रुपये रोजी। अरे बाप रे, 1000-1000? हाँ, त काली अपन अपन घर के डोकरी, डोकरा, लइका, पिचका, सब्बो धर के लाना रपोट के, हे नी? हमला का हे यार, हमला तो रोजी से मतलब, चाहे चुनाव छाप दे, का रे? हाँ, चाहे चश्मा छाप जीते, चाहे गिलास छाप जीते, हमला तो रोजी से मतलब। साथ में चेपटी से। हाँ, त चलो तैयारी करबो, चलो। गिलास छाप जिंदाबाद! छाप जिंदाबाद! गिलास छाप जिंदाबाद! जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! अरे जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! गिलास छाप जिंदाबाद! गिलास छाप जिंदाबाद! गिलास छाप जिंदाबाद! जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! गिलास छाप जिंदाबाद! गिलास छाप जिंदाबाद! जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! अरे जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! जीतेगा भाई जीतेगा! गिलास छाप जीतेगा! चुप, चल डिस्कर। अरे चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! चश्मा छाप जिंदाबाद! जीतेगा भाई जीतेगा! चश्मा छाप जीतेगा! जीतेगा भाई जीतेगा! चश्मा छाप जीतेगा! चश्मा छाप जिंदाबाद! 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 सरपंच चुनाव के नतीजा अब आ चुके हे, जेकर आप सब ला बहुत ही बेसब्री से इंतजार रहिस हे। जइसे कि आप सब जानत हव, सरपंच प्रत्याशी के रूप में गुड्डू भैया गिलास छाप में अउ हलालखोर चश्मा छाप में खड़े रहिस हे। तो हलालखोर चश्मा छाप हा 15 वोट से हार चुके हे अउ गुड्डू भैया गिलास छाप हा वही 15 वोट ले जीत चुके हे। देखे बेटा गुड्डू, हाँ, हाँ। हमर गांव के उत्साह ला। हाँ, हाँ। कतिक सुघर लागत हे आज गांव ह, ते चुनाव जीत के आए हस। बस सबे गांव वाला मन ला एके बात के इंतजार हे बेटा, हाँ। कि हमर गांव के विकास ला अब कब ले शुरू करही के। करबो ना बाबा, करबो ना गा। अब मैं विकास ला करहूंच का कि देहूं, ते त मोर मुड़ी ऊपर चढ़े धर लेत रे भाई। हैं? बने ढंग से हम अभी अपन स्वागत सत्कार के मजा ले नइ हन। जगह जगह वार्ड के संगवारी मन हमला देखत हे, हमर स्वागत सत्कार करबो कहिके। पहिली हमला अपन बने ढंग से स्वागत सत्कार के मजा ला ले लेवन धर, ओकर बाद विकास विकास के बात ला सोचबो जी। ले, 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 कुछु नहीं होय बेटा, कुछु नहीं होय। हाँ, हाँ। स्वागत सत्कार करा लो। हाँ, हाँ। तहन फेर विकास के काम ला चालू करहू। हाँ, हाँ। फेर एक ठो बात हे बेटा। का? ये दारू भट्ठी बिल्कुल बंद होना चाहिए। का? दारू भट्ठी? हाँ। देख बाबा, दारू भट्ठी तो हमर से बंद नहीं हो सके भाई। हैं? काबर? काबर? जेन दारू भट्ठी के सेती हमर सरकार चलत हे, तेला हम कइसे बंद करा देबो भाई? त तुही मन तो चुनाव जीते के पहिली घोषणा करे हो का जी? हाँ। चुनाव जीत के आबो, दारू भट्ठी ल बंद करबो कहिके। अरे बाबा, चुनाव जीते बर ये सब बोले ला पड़थे गा। अच्छा ये बता, हाँ। सरकार के खजाना में जो पैसा आथे, ते कहाँ से आथे? इही दारू भट्ठी से। चखना दुकान वाले मन के घर परिवार चलत हे, ते कहाँ से चलत हे? इही दारू भट्ठी से। सरकार ह बड़े-बड़े महोत्सव कराथे, दिल्ली बॉम्बे ले कलाकार बुलाथे, तेकर खर्चा कहाँ से होथे? इही दारू भट्ठी से। अउ कहूँ मैं दारू भट्ठी ल बंद कर देबो, तेकर खर्चा ल कोन उठाही? तोर बाप? देख बाबा, दारू भट्ठी तो हमर से बंद नहीं हो सके भाई। अउ कहूँ विकास के बात होही, तेला हमर तक पहुंचा दू, ओकर बारे में सोचबो। अरे छोड़ो यार विकास विकास के बात ला, बहुत होगे विकास के बात। सबले पहले ये दारू भट्ठी बंद होना चाहिए। ये दारू भट्ठी के होए ले का का नहीं होत? का लइका, का सियान, का पढ़इया, का लिखइया। हाँ ददा, हाँ ददा, ओकरेच बर लगे हों मैं। हाँ। त का पढ़इया, का लिखइया, का लइका, का सियान। सुने बेटा गुड्डू, हाँ। यहाँ तक के नारी परारी मन तक बिगड़त हे। अगर ये दारू भट्ठी नहीं रही ना, त कोन जाही उहाँ ले ला? न बजही बांस, न रही बांस, न बजही बांसुरी। त कोन कहत हे ये गांव वाले मन ला दारू भट्ठी में जाके दारू पिए बर? गांव वाले मन दारू भट्ठी जाना छोड़ दे, दारू पीना छोड़ दे, दारू भट्ठी ऑटोमेटिक बंद हो जाही। देख बाबा, हाँ। दारू भट्ठी तो हमर से बंद नहीं हो सके भाई। अउ कहूँ विकास के बात होही, तेला हमर तक पहुंचा दू, ओकर बारे में सोचबो। चल बे। देखत हो संगवारी हो, देखत हो ये दोगला मन के दोगलई। अरे चुनाव जीते के पहिली का का नी वादा करिन, का का नी बांटिन, रुपया, पैसा, लुगरा, सोना, चांदी, यहाँ तक दारू के पउवा ला घलो बांटिन। अब आज चुनाव जीते के बाद दोगलई कर दे। असल में गलती इकर मन के नो हे संगवारी हो, गलती हमर मन के, हमर मन के। कोनो बने असन आदमी खड़े होथे ना, त हमी मन सब मिलके ओला हरवा देथन। काबर ओ बिचारा कहीं बांट नहीं सके। अउ हमर गांव के 5 साल के सियानी ला अइसन दोगला मन के हाथ में दे देथन। अइसन नहीं बने संगवारी, अइसन नहीं बने। हमर युवा संगवारी मन ले निवेदन करहूं, हमर युवा महतारी मन ले निवेदन करहूं, बेटी मन ले, बहू मन ले निवेदन करहूं, बेरा हे, आओ, उठो, जागो अउ आगू आओ। उठो।